हलिमय् दकलय् ताःहाकःगु व ताःई तक जात्रा जुइगु धकाः यलया बुंगद्यःया रथ जात्रायात कयातःगु दु। रथ जात्राया लागि दँय्‌दसं चौलागा पारु खुन्हु लगनख्यलय् बुंगद्यःया न्हवं याइ। बुंगद्यःया न्हवं यायेगु दिं खुन्हु सुथय् तःबाःनिसें थीथी थासय् चाःहिकाः लगनख्यलय् च्वंगु न्हवं दबुलिइ न्हवंखि हये धुंगु खः। अथे सनिलय् बुंगद्यःयात तःबालं न्हवं दबुलिइ यंकाः पानेजुपाखें न्हवं याःगु खः। न्हवं यायेगुयात महास्नान यायेगु, धलिं लुइगु नं धायेगु याः। थथे न्हवं लुइ धुंकाः बुंगद्यःयात लँपु छायेगु, मिजं व मिसाया दशकर्म खंकेगु लगायत थीथी ज्या यायेगु याइ। अथे न्हवं लूगु दिं खुन्हु पुच्वय् बाराहीतय्सं रथ जात्रा यायेगु निंतिं हाम्वः की ताः वनेगु याइ। अथे बुंगद्यःया न्हवं याःगु दिं खुन्हु बुंगद्यः नापनापं जात्रा यायेमाःगु तंगलय् विराजमान जुयाच्वंगु च्वकाद्यःया नं न्हवं याःगु खः। थुसि बुंगद्यःयात वैशाख 8 गते रथय् बिज्याकी।